भगवानो जिनु 24 घंटा मुतते रहत भइल पटा जाएके चाहिए मुतते रहत 24 घंटा नींदियो पूरा नहीं के होत। अरे का रे मंगरुआ 8 बजे ले सुतल बड़े देखत नहीं के बुझाता आसमाने में छेद हो गइल बा ठोपे ठोपे चुअता ये पूरा होता मड़ई टट बा त मत छुअते बा। लेकिन कुछ को तो का हो पार्टी लेखा मौसम होइल बा। बात तो ठीक कहत है पार्टी नहीं मौसम भइल बा पैसा वैसा रखले बड़े ए सार पैसा दी तो हम तारा के काहे खती होई बेटी चुदो हमरे किया खजाना गाड़ल बा आ गेलो सुबह सुबह मुंड खराब करे। अरे सरवा तोर भौजाई आइल बिया एको दिन ओकरा हाथ के कुछ खियले ना ओकरे से आज बिरयानिया बनवाओ। पूरा लादे धोके आइल बड़ा ही आज तारा के लागा तो कुछ खिया ही के पड़ी लो ना भंटावा खा लो। हमारा के सारा अपन भंटवा खियावो तारो त का हमार भंटवा का ताहार में रुआ खाई। चल सारा पेटू चल तोरा खियाई चल चल। आज बड़ा बढ़िया दिन भइल बा जी कुछ बनवाई ना नॉन वेज खाए के मन करता। बात बुर्बक तोरा बुझाला ना सावन में तोरा नॉन वेज खाए के मन करता सब कोई गइल बा बाबा के जल ढारे। तो रोई बताई का बनी। हम तो कहते नहीं भैया कि बिरयानी बनवा दे। बिरयानी बनवा दे वो खइले होई तोर नानी कैसन बिया रे तोर भौजी देखो से हमार नानी पे मत जो ना तो सात पूत ले तो नूनू लगावे जो ना छोड़ब। देख ले जब मुंह लगाए पर ना छोड़ी है। सही तो कहता है मुंह का उठता रे ओकर नानी हमार नानी बाटल भी है। यही से कहल जाला मुढ़ाइलो हंसुआ अपने कोर खींचेला हमरे मोती मारा जाला बार बार हेकनी के मुंहे लागे नी। एगो बात का कह दो मैं रागाना पारागाना गावल शुरू हो जाला एकर। के हेकनी के जरी बैठी हम जात नहीं जुगा से नतिया कैसे ना घर में बियाह करा देले बाबा बुआ हमार मोए जे मतलब के स्वार्थी भड़क सा। ताके से आके चली आइलू है हमारा अगना परगना गावत नहीं जाए दो बना दे बिरयानी है। हां ए भौजी हम बड़ा दूर से आइल बने बिरयानी खाए खातिर। ई कौन हवे गाँव के हीरो तू जानत नहीं खे हमरा घरे बिरयानी के सामान नहीं खे। का है हमारे घरे नून तेल नहीं खे नून तेल के बिरयानी बनेला तो औरी चावरे न लगेला। हम जात तनी मंगरू को चाची से चाउर पैसा लेके आवे। हाँ वही चोरा में तो मसूयो नीर दे बन जाए बिरयानी मुर्गवा तो मौसी लियाई है। छी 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 राम कह कैसन तोर भौजाई बिया रे इस सावन में मुर्गा मांगतिया पूरा दली दली खदोड़ तेही बिरयानी खाए कहत रहे ह हम खदो रोगनी रे दोगला का है वेज बिरयानी ना होला। ऊ कैसे बनेला हम नहीं खी जानत। वही तरह मुर्गा का जगह पे आलू प्याज डाल के अरे नाती के बेटा नहीं बनेबे तना हम यार बहुत दूर से आइल बा खाए खातिर। काठी के बिरयानी बना दी आलूए टमाटर के बना दे। छी राम रे राम भग ऊ कैसन बिरयानी रे लौना एगो हमर लामा का आ दू गो है गोल का भंटा बा इहे डाल के वेज बिरयानी बना दो सार हो जाइए मैं इसी पर धाई रला। हाय दोस्तों यदि हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट लाल बटन को दबाना ना।